हे गाइस वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल कौन है लाइफस्टाइल। चलते आज ब्लॉग स्टार्ट करवा। मामार मार मिसिक आंब खाइक जाऊँ। मामा आगे पड़े पछ पछे जाऊँ। अब नहीं कौन कौन गच लगे कौन कि लगाए मामा दे कलानी कि गछ देखिया कौन मामा कौन मामा नहीं जो रात हाइब्रिड हाइब्रिड धनिया गछ मो बापा आनते मामूर बापा ने जा बंचे रखीचु देखु गाइस ये हूँ हाइब्रिड धनिया पत्र वर्ष का 12 मास एमती ही रही बढ़ुनि कि के दिन पानी दौनु से माटी कहीं सुखी ग्रीष्म ऋतु ग्रीष्म वर्षा बैशाख सब खाली फोन दे मो भाई भल छ दुनिया मुझे टोटाली टीवेनि एबे कौन फोन धरती ना मुझे टीवी धरती ब्लैक एंड व्हाइट टीवी धरती कैमरा तू तो आउरी मेंटल मोटर गुड़ी पड़ी गछ फुली होलानी माटी पके ना हे ना को भली गछ लगेले को भली उन्नति हबो आठो ज्ञान नबा चलन तो सीधा सड़क पचारे जा जदि खत शाग पके मजबो के मारू बाप नहीं धोनी मोबाइल में तो झीटा मारी गए ना को जदि कोन की गछ कहथुन हां खत शाग पके दाने गछटी को केमिति पकेनी को भली भाव रे गछटी उठी उठी कहलु खत सारा जदि हम लगिया फास्ट खत शाग पपे हम जीव हो सर से की गछ उठियो खत शाग गछ उठियो ओहो एई भली ज्ञान आमे तम पखरु नबा पई चाहुने पुणी मो ज्ञानी जिमी पुणी मुंड पिटी देमी अरे बाप नहीं तोर बोईतालु धइलानी देखन तू गैस बाप नहीं रो बोईतालु धरची मत को जे छोना मो छोई नहीं ए देखन तू बोईता लूण खस मते मारी के दिलु मु तो आउ एतर तो मते पिटी नेबे मो कैमरा भरे तो गुडे गुडे की पिटीमी भाभी जो तो छाड़ देवी देखो तो सांग मैंने बाप ने आमर पणस गछटिया लगे से एति बड़ होती आ बढ़ुनी बढ़ुनी मैंने बढ़िया बढ़िया हो माने लेंबू गछ ना कमला गछ कौन एटा लेंबू ना कमला सारा दिया है बासुनी ए कमला गछ मुझे कहमी मुझे कहमी आप कौन जानी पारे मुझे कहमी से ये मो डेंगू भाई मु पतनी बापा भी बापा आंते घर मारो बाप ने तो साइज बर्बाद कर देनी खसरी बहनी बाप ने आमर नड़िया गछटी नगे आउ सी नड़िया धर तार सी ये खाई आम खाई पार ना सी खाई दबु ना अपने नड़िया धरने मत तु जा देखु एड़े नुंगुरा एड़े एड़े पचरा बेज्जती करें मुझे पड़ी ना मुझे बस शुणु खसुरी बहनी फास्ट गाइस देखो मु कोडी पड़ी गली अपने तो बाड़ी के आसिक मो दी थर बहनी आखिर बाजी होती मामा ये पत्थर टा खापड़ी तो मुंड फटे चिंती ये बापू नहीं देख नहीं रोजी टेकी फिंपार दो सब तार गोटे मनर दुख पतला भापने नहीं आनिक छाड़ दे बाजी जो मामा गेलो तेल बाजी मोर गेलो बा किसी दरकार नहीं तोर तेल हवा काढ़िया किसी दरकार नहीं तू तो बाटर मु मो बाटर बाप नहीं हो चलत जीवा आम आंब खाइए मु बाड़े रही चाहूनी दी थर पड़लुणी पुणी थर पड़ी दांत फांत अपने पेड़ा गछ लगी अपने आम लुण लंका नहीं आए आंब खाइए ताटे दे देबे ना तू दे आस चलतु माड़ी चलतु जाऊँ आम आंब गछ टिकी आंब गछ टिकी आंब गछ आंब खाया ये हूँ सब मत कहीं मारू कामुड़ी हाथ काढ़ हाथ काली पड़ी हो तुम कांदर पुणी हाथ पकाऊ पुणी बिलर से आबड़ा आबड़ा रास्तार पड़ी मेदी ठीक तू ऊपर कौन जो पड़े ना आइल आइल ये गोटे फटो उठे
ଦେଖନ୍ତୁ guys, ଏଇଠି ହଉଛି ଆମ ଆମ୍ବ ଗଛ। ମତେ ଘୁରି ଘୁରି ନା ଆସୁଛୁ ଆମ୍ବ ମୁଁ ତତେ ଘୁରଉଛି ନା ମୁଁ ତ ଉପରେ ହାତ କହିଛି ତୁ ତାର ବୁଲି ହଉଛି ପଡି ଯିମି ବୋଲି ମୁଁ ଘୁରି ଗଲି ସବୁବେଳେ ଅଧିକା ତାକୁଛି ସତ କଥା ବାଟ ତ ବାହାରେ ନା କଣ ବାହାରେ ତୁ ନା ମୁଁ ସବୁବେଳେ ମିଛ ସତୀ ସାବିତ୍ରୀ ତୁ ବଡ ଜିରୋ ଏତେ ମୋଟା ପତଳା କେତେବେଳେ କହୁଛୁ ପିଲା ବେଳେ କଥା ପିଲା ବେଳେ କହୁଛି ଏବେ କଣ ଦରବୁଡା ଏବେ କଣ ତୁ ଦରବୁଡା ଏବେ କଣ ଦରବୁଡା ଏବେ ତ ଫେର ମୋର ହେଲା ନା ବହୁତ ମୋଟା କଣ କଣ କେତେ ବର୍ଷ କେତେ ନା ନା ଆରେ ଇଏ କାଲି ଜନ୍ମ ହେଇଛି କାଇଁ ଚାଲ ତୁ ଗାଈ ଦୌଡ଼ି ଯିବା ପାଚିଲା ଆମ୍ବ ଟିକେ ପାଚିଲା ହଁ ଦେଖଉଛି ଚାଲନ୍ତୁ ବାହାରକୁ ଦେଖ ବାପୁନି ଭାଇ ଆମ୍ବ ଆମ୍ବ ଖାଇବୁ ଆମ୍ବ ମାମା ମାମା ଯୋଉଟା କମେଡି ବାହାରିଛି କଣ ହେନି ଆମ୍ବ ଖାଇବୁ ଆମ୍ବ ଆମ୍ବ ଖାଇବ କି ଆପଣ ମାନେ ଆମ୍ବ ଖାଇବେ କି ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ଖାଇଲା ସବୁ ଖାଇଲୁ ମାମା ଫାଳେ ଦେ ମାମା ରାକ୍ଷୀ ଶୁଣିକି ଫାଳେ ଦେ ମୁଁ ଖାଏ ମୁଁ ଏମିତି ଖାଏ ମତେ ଖଟା ଲାଗେ ମୁଁ ଖାଇବି ପେଟ ପୁରିଗଲା ନେ ସବୁ ଖୋଲିଲେ ନଟା ଫୁଲ ଲଙ୍କାଟା ଦଳ ସହିତରେ ଏଇଠି ଝିଣ୍ଟିକି କଟେ ଦେ ବାପୁ ନାଇଁ ଲଙ୍କାଟା ଦଳିଲୁ ଶୁଖିଲା ଲଙ୍କା ଆଣିନ ଶୁଖିଲା ଲଙ୍କା ତୁ କଣ ତୀଖା ଲାଲ ଆଣିଥାନ୍ତି ତୀଖା ଲାଲ ଆଣିଥାନ୍ତି ତୋ ପାଇଁ ବନ୍ଦ କରିଦେ ଦେଖୁନୁ ଆମେ ଯୋଉ ଲୁଣ ଲଙ୍କା ଦଳୁଛେ ତଳେ ରଖି ଦଳି ହବ ତଳେ ରଖିକି ଦଳିବୁ ହଁ ପାଣି ତୋ ପାଇଁ ଚାଲୁନ ଯିବା 5 ଷ୍ଟାର ହୋଟେଲ କୁ ଚାଲ ଲୁଣ ଲଙ୍କା ନେଇକି ଯିବା ଖାଲି ତାଙ୍କ ଟେବୁଲ ଉପରେ ବସିକି ଖାଇ ପଳେଇଲେ ପାଣି ନେଇ ଆସନ୍ତି ଲଙ୍କାର ବାସ୍ନା ଏଇ ଦେଖ ଏଇ ତଳେ ଏଇଠି ରଖ ମୋ ହାତ ଦେଖନ୍ତୁ ଗାଇସ୍ ଲୁଣ ଲଙ୍କା ମୁଁ ଆମ୍ବ ଖାଇବାକୁ କରି ତତେ କାଇଁ ଡାକିଥିନି ତୁ ଯା ପଳା ପଳା ତୁ ଡାକିଥିନି ବନ୍ଦ କରିଦେ ଖାଇବା ଦେଖାଉଛି ଲଙ୍କାଟା କିଛି ହଉନି ଖାଉଥିଲୁ ମୁଁ ଦୁନିଆ ହେଇଯାଇଛି ଖାଉଛୁ ଭାଇ ପାଟି ବୁଡି ଇଏ କରନା ଖଟା ଲାଗୁଛି ଟିକେ ଟିକେ ଖାଉଛି ମାମା ଖାଉଥିଲା ତମ ଲଙ୍କା କି ପାଟି ପଡୁନି ଆମ ଲୋକଟା ଭଲ ନା ତମର ଏଥିରେ ପାଟି ପଡିଥାନ୍ତା କାରଣ ତମର ସବୁ ରାଗି ତମେ ରାଜି ଆଣିଥିଲେ ଆମେ ବି ସବୁ ବାପୁନିର ତରକାରୀ ରାଗ ଟିକେ ଭଲ ଲାଗେ ଖାଇତେ ରାଗରେ ତ ଭାତ ଭଲ ଲାଗେ ଖାଇତେ ତତେ କଣ ଭଲ ଲାଗେ କଣ ମାମା କଣ ଭଲ ଲାଗେ ତୋଳେ ନା କିଛି ଜିନିଷ ଖାଇବୁ ନା ତାପରେ ସବୁ ଜିନିଷ ଖାଇବୁ ସବୁ ତରକାରୀ ଖାଇବୁ ସବୁ ପନିପରିବା ଖାଇବୁ ଖାଉଛୁ ତ ଯାଉଛୁ ତୁ ଖାଉଛୁ ହଉ ତୁ କହୁଛୁ କି ମୁଁ ଖାଉନି ହଉ ମୁଁ ନା ପତଳା ତୁ ତ ଖାଉଛୁ ନା ମୁଁ ଉଠା ହେଇଛି ଠିକ ଅଛି ଜାଣିଥାନ୍ତି ଯଦି ବାପୁ ନେଇ ଯାଉଛି ତାହେଲେ ମୁଁ ଲୁଣ ଅଧିକା ଆଣିଥାନ୍ତି କଣ ପାଇଁ ସେ ଆମ୍ବ ଖାଇଥାନ୍ତି ତ ଲୁଣ ଦେଖିଲେ ତା ଏତେ ଲୁଣ ଖାଇଉଛି ଖାଇଲା ବାଲା ହେଇଛୁ ଯଦି ଯା ତୁ ଖାଇ ଯା ରେ ମୁଁ ଲୁଣ ନେଇକି ଏଇ ଟାଣିକି ଖାଉଛୁ ଆମେ ଆମ୍ବ ବିଛେଇ ନାହିଁ ଟିକି ଶୁଣୁ ଆମେ ଆମ୍ବ ବିଛେଇ ନାହିଁ ଆମ୍ବ ପଡିଥିଲା ପ୍ରମାଣ